कुशाल बोरीत नाताला Merry Christmas, केरीत नेकेदू देला Merry Christmas, संवसारांत तें बोर जोडला Bethlehem शारांत गोरवाच्या गोठांत बोर जोडीत नेगेर पाकाला तो मान मारे तूं कुरपेन बोललेली आंकवारपणां तूं गोरबे सातेली आनी पुडव्या गाब्रिएलान तुका खबर दिलेली देवाची मायन जांपीतून काडलेली उतरां आयकोन तूं अजाप जालेली हें कशें काय म्हूण तितूंक पडलेली बिये नाका मारे पवित्र आत्म्यान बोललेली देवान तुका भितून काडलेली आंकवार मोरयें तूं गोरबेस जाली म्हणून तुजें सांगलें पोती जायना म्हूण मागून तुजें डुबावंक ना निर्मळपण तें देव व्हडलें बाग देवान केलें तुका पावसो सर्वा कांटा तुजें व्हडपण तुजें दिवंक लागलो जावन पोती देवान सांगलें स्वप्नान येवन राती दाविदाच्या पुता काळी नाकाय तूं कोती आंकवार मोरे करून गे सांगाती पवित्र आत्म्यान ती गोरबेस जालेली एका बाळूक जेजूक जोलूम दितेली संवसारांत तिका खेरीत देण्यान बोललेली देवान तिका भितून काडलेली Merry Christmas, कुशाल बोरीत नाताला Merry Christmas, कोशेची फुल्ल्यात फुलां Merry Christmas, उदेतीक नेगेदू देला नातालाचे हे दीस सगळ्यांक करुया आमी वीश म्हणून भोवा फेस्ते नाताला नातालाचे दीस मोजीन सारुया जेजूचो जोलोम बोरगोटुया गोरी बावा भयणाक आमचो आदार दिवया नातालाची कुशालकाय वांटुया नेकेत्रां पणट्यो सगळ्या घरांनी अंत्रोडार नेकेत्रां पयलाकांनी